लेकिन वध के समय में अपने कानवई नहीं हरिनिया। अपने एक बार आंख से आंसू नहीं गिरी है हरिनिया। आहो धर्मराज। एहन विपत्तिया के करो नदिया। दुनिया में दिया हो धर्मराज। आगे माँ आइयो, यह लो विपत्तियाँ दुनिया में भगवान ककरो न दिया हो भगवान। आहो ठाकुर जी, ये अर्घ जाना क्या करो न करिहा। नहीं ये डरिया हो भगवान। स्वामीनाथ। हाँ हरिनिया, हरिनिया जल्दी से मधुमांस के तैयारी कर दियो हरिनिया, नहीं तो गुरु महाराज गुस्सा भय के अपना दरवाजा से चल जेते हरिनिया। हरिनिया अपने कानियों ने हरिनिया अपने जाके जल्दी से ना भोजन की तैयारी करियो। आज दीना चरल न बेटा रही। फिर वह बात करे छो हरिनिया तो। माताजी करे चोरिए न देल रे। चोरी गेल दुनिया रे रे सा रे सा या। कि अभिधाना लिखला न बाबा हो हरिया हो से बकिया के लिखला, लिख देना हो पटना हो पूरना नागार में। स्वामी। हरिनिया अपने जल्दी जाकर जल्दी सिना भोजन के तैयारी कर दो हरिनिया, तब तक हम गुरु महाराज से बात करे छी हरिनिया। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। छाती में सैन मारई। हरिनिया जब तक गुरु महाराज भोजन करिए तब तक अपना छाती के पत्थर के समान बना लियो हरिनिया, तब तक आंख से आंसू नहीं बहावियो, नहीं तो गुरु महाराज भूखल दरवाजा से चल जेते। 9 महीना गर्भ में राखली। हरिणिया, सत के कारण बेटा कभी बध कर दिलिए, गुरु महाराज भी भूखल चल दस जते। मास जन्म देलियै। पोस पाल जवान कलियै, भोगै के बेर में भगवान छीन लेलक। हरिणिया, ई सब बात नहीं करो हरिणिया। जा जा, जल्दी से ना भोजन के तैयारी कर हरिणिया। स्वामी। हाँ। खेना व्यथा खे मांस कैसी जैबै? हरिणिया, तोरा बार बार एते समझावे छ लेकिन नहीं समझे छो हरिणिया। हे है सात के हे कारण माँ, हे है सात के हे कारण माँ, हरिणिया कैलियै है बेटा बाधा हे हैया। कारणमा। हेलो। एहो सात के कारणमा, विधाता चलिए हो बेटा के बाधा है। स्वामी। हाँ हरिणिया। ठीक छै, बेटा चलि गेलै, जाइ छियै बेटा के मांस। ठीक छै हरिणिया, जल्दी से ना भोजन तैयारी कर दियो ताकि भोजन करा के गुरु महाराज के अपना दरवाजा से छोड़ दिए। जगकर्ता महोदय सागरे की ग्रिल। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आब लागै छ गुरु महाराज के तोरा द्वार पर प्राण नहीं बचता। महाराज, तनिटा समय में अपने के भोजन के तैयारी भए जेते गुरुदेव। हे अपने हो अवश्य या बना ही बचता। हे हो या बना ही बचता, सब किया बचता हो गुरु भाग गए हो पार। हे हो गोर तोरा लागिया, बाबा हो करिया हो झुकी पार ये ना। हे हो भूखले ब्राह्मण मरता, हे हो भूखले ब्राह्मण मरता, सब किया मरता हो तोहरो ते हो दुआर। ए हो ये हना हो बाचनिया। ठीक है चार सेवक। ए हो ये हना हो बाचनिया, बाबा ने बोली हो हरिया तेरा हो दुआर। महाराज, हरिदास के दरवाजा पर अपने ये वचन नहीं बोलियो सरकार। अपने से अगर सत कर लिए गुरुदेव। त अपने के मधुमांस के भोजन जरूर करा देबै गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। 7 दिन और 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर बैठल है। महाराज, अपने तनिटा आराम करियो बाबा, तनिटा समय में अपने के भोजन करा देबै गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक छे महाराज, अपने अपने तब तक आराम करियो बाबा। ठीक छे, जल्दी कर। भोजन के तैयारी भा रहले गुरुदेव। ए हना जा चनिया न गुरुजी के करो नहीं जचबे हो कारी हो, के करो नहीं जचबे हो कारी हो, नहीं जाची हो दुनिया हो संसार में। आहो धारा ये विपतिया क्या करो नदी नहीं दिया हो ठाकुर जी। आहो धर्मराज, जे कोई पूजला का तोहरा हो बाबा, सबका तू दुखा हो देला हो। आहो ठाकुर जी, हेते गोपतिया हरिश्चंद्र कराई दुनिया में राय हो ठाकुर जी। आहो ठाकुर जी, वहाँ जचनिया हरिया कजा चला, पटना नगर में हो धर्मराज। आहो था धर्मराज, यज्ञ गोपतिया राधा चित कराई पटना में देला हो धर्मराज। आहो धर्मराज, यहाँ ना विपतिया के करो नदी हो, देवे करी हो ठाकुर जी। भगवान, हमारा सोनय भागी माँ दुनिया में कखरो नहीं दिहो। आगे माता जी, कौन ते जन्म के चुका हो रही। भगवान, कौन जन्म के चूक के जन्म बिसा गेलई हो। कौन त जन्म के विधान ये रही हमें पपिनिया हो राम। राम रही हमें पपिनिया हो राम। राम राम भरल जवानी में बारी दुख हमरा पड़ल हो राम। कौन ता जनम विधाता रही हम प्या बिन रही जा। राम रही हम पप्या बिन रैया हो राम। कौन करा मामे आना तभी पतियो हो राम। हे किया हमला कैया विधाता कैया घर में यज्ञा हो राम। राम कैया घर में यज्ञा हो राम। राम आजू लगला हो हमारा घर में अज्ञान हो राम। हो राम, हे हो राम, कौन जना राम मारा लई एहन विपाती या न हो राम। श्रुतबंध भगवान हो हमारा सनैया बाकी माथ खलो नहीं दियो। भगवान भरल जुआ जबानी में बेटा के मान सके सिजाबी हो। भगवान भगवान परलई जुआ जवानी में भगवान एक पुत्र दू ने चार एक बेटा दिल ओकरो छीन लेलहो। भगवान भगवान हमरा सन अभागिन माँ इस संसार में नहीं दी। ए, स्वामीनाथ। हाँ हरिणिया। जलावन सब जल गेल। हाँ। मांस के कनियो टा फर्क नहीं छै स्वामी। ठीक छै हरिणिया, हम गुरु महाराज से पूछ लै छियै। महाराज। हाँ हरि सेवक। और पटनापुर नगर के सारा जलावन जल गेलै सरकार, लेकिन मधु मांस नहीं सिझैया हजूर। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। की भला मधु मांस ने सिझला? नहीं महाराज, मधु मांस नहीं सिझैया गुरुदेव। हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा दिल में कोनो छल छ? महाराज, आप भी अपने छल के बात कह रहल छे गुरुदेव। अय हरिदास के भीतर कोई छल नहीं छे गुरुदेव। जब तक तोरा